लोग कहेला बुढ़ौती में बेटा केहू के ना होला, लेकिन हम कहनी सरवा नेता केहू के ना होला। भले हम गाली देले बानी, लेकिन हई रोड के हालात देख सकत हई रहुआ के तरह बा। आज के ब्लॉग में हम जात रही दुकान पर, तो कहनी कि चली आज के रोड के सफ़र कराए तनी। तो रोड के हम सफ़र करनी है, देखी रोड के का हालात बा। लेकिन इ रोड पर पक्कीकरण के कहीं से कोनो उम्मीद ना रहेला, कैसे कि नेताजी लोग सब केहू अपना अपना काम में व्यस्त रहेला। आ जानते बानी इलेक्शन आवेला तो राशन आ कच्ची फ्री हो जाला, आ बाकी ओकरा बाद तो जनता पे रहबे करला। देख सकत हैं रोड के का हालत बा। लेकिन हम वही रोड से सफ़र तय करके अपना दुकान की तरफ जाते नहीं है। देखी दुकान वाला ब्लॉग में हम फाइनली दुकान पर पहुँचनी है, और दुकान पर पहुँचला के बाद देखी कुछ सीन लेनी है। ओकरा बाद आज काफ़ी दिन के बाद हमरा मतलब कि चाबी मिलल है दुकान खोले आवे के, कैसे कि प्रतिदिन हमारे चचे दुकान खोल देवनी। तो ई सब के चलते तो देखिए हम बाल उल खुद लेने हैं कुछ, और बाद फिर हम अपन दुकान खोल के आई। देखिए दुकान खोल के सामान उमान निकालत नहीं, तो कहनी थी आप लोग के वीडियो दिखाई। आई हमारे पुरानका दुकान है, तो देखिए सामान उमान निकाले में कितना भारी भारी सामान रहे सन, जौना के निकाल के आदमी सामने धरेला। देखी दुकान में कोनो चीज़ निकाल के धइल जाला ताकि जगह स्पेस बनल रहो। तब ओकरा बाद हम धीरे धीरे सब सामान उठा के धरे नहीं आ सरियावे नहीं। सरियाला बादे जाके फुर्सत मिलेला, कैसे कि इतना ना मेहनत करे के पड़ेला, तब जाके सारा सामान इकट्ठा सरिया पावल जाला। और देखिए हम कितना देर से सरियावत ये सब चीज़ सरिया के कंप्लीट कर पावे नहीं। देखिए कितना हम मतलब कि भारी भारी वजन के चीज़ उठा के ले तनी, वो भी अकेले बानी आज, कैसे कि आज अकेला ही हमारा दुकान खोले कर सटे। तो देखिए ये सब चीज़ उठा के लेके जाता नहीं। सब मोबिल के बाल्टी हो सन वो इनके मोबिल देवे होते, तो कमेंट बॉक्स में कमेंट कर दी, मोबिल आके हमारे लग से ले जाए। और देखिए ये सब मोबिल के डब्बा उठावत नहीं। ओकरा बाद हम कुछ और छोटकी गिलन रहसन मोबिल के, उ सब उठावत नहीं। देखी ये सब चीज़ कैला के बाद आदमी पूरा मतलब कि दुकान के रेडी मोड में लावेला, कैसे कि प्रतिदिन के यही नियम बा। ओकरा बाद हम रास्ता धके चलावत नहीं घरे, तबे रास्ता में हमार उगम चाचा जी भेटा गए नहीं है। तो वहाँ के कहनी कि रोवो के ब्लॉग में हम शामिल करत नहीं। ओकरा बाद यहाँ के निकल गए नहीं है दुकान पर। फिर हम नौका दुकान पे नहीं है, तो देखो तानी कि यहाँ बोल बम वाला रथ यात्रा निकलत रहा, यानी कि सब सावन के पहिलका सोमवारी रहा। सब लोग इधर से उधर जात रहा, मने बाबा के मस्ती में झूमत रहा, आ साउंड बॉक्स लगा के सब लोग डांस करत रहा और बाबा के जल यात्रा में जात रहा सटे। तब बाबा के जल यात्रा के एगो वीडियो लेनी है, और वो लोग कमेंट में हर हर महादेव लिख दी अगर बाबा से प्यार करे नहीं। तो ओकरा बाद देखी एक और रथ यात्रा निकलल, ओकरो वीडियो लेनी। ओकरा बाद हमनी के चलनी शाम हो गया घरे।